बींदणी हेंग दिन टीवी आगू आगीस नी वेवे, कठे कोई देखी इण सीरियलों ने। अरे सासू जी, थोरे तो दकीस है, कोई भी कर दो, ओ क्यों करे न, व्यूं क्यों करे न, करबो करो हेंग दिन। थोने कित्ती देण है? अरे बीनणी, मने कोई शौक नी आवे देण लेवा रो। थे थोड़ी अकल घालो नी थोमे, थोमे थोड़ा लकाणी कोनी। यूं नी के घर रो काम है, जाव रो काम है, हमालू पो, ताकि हऊजी थोड़ी माळा फेरे, राम रा नाम ले। हाँ, थोने तो ये टीवी और फोन फुर्सत नी मिले। हाँ तो फेरो कोनी माळा, थोने कुण ना दियो? अरे बीनणी, कटी ने माळा फेरे है, थने ठा कोनी बरसात वरियो, अबे नेदोण करो जण वई, मेहंदी में नेदोण करो जण थोड़ी कमाई वई, थोड़ी मेहंदी हुली वई, थोड़ा रोकड़ा हाथ में आई। सासू जी, हाथ में तो थोरे आवा रे है, थे करो, मने कुण केवे, ने मने कुण पूछे? अरे बीनणी, हाल हाल, अबार देखजे नाश्तो मंगाऊं कचौरी मिर्ची वड़ा, हाल थू थोड़ो नेदोण करीजे। ओहो सासू जी, मैं थोने अठे वेंडी दिखूं कोई? कचौरी मिर्ची वड़ा, 15-20 रुपया वाला कचौरी मिर्ची वड़ा वास्ते मैं पूरे दन आपड़ूं, मैं कोई काली हूँ? अरे बीनणी, थने ठा कोनी है, थारो वीर ने थारी नणदो ने थारा देवर ने यूं ही काम करता, एक कचौरी ने एक मिर्ची वड़ा दे देता, जो पूरा दन नेदोण बीजोण करावता। ओहो, जणीस मैं कहूँ एड़ा भोळा कीकर है, आज तो ठा पड़ीस गयो, ये तो है पुसईस भोळा है, ये तो मने तो लागे वेंडा हीस है। वेंडा वेर का ना, खावण मिले जो काम तो करीस के, ने खावण सीजे तो काम करनो हीस पड़ी। सासू जी, मैं इतनी वेंडी नी हूँ, कचौरी मिर्ची वड़ा वास्ते मारती काम नी वेवे, पिज्जा खवाणता वो तो मैं हालू। कोई खवाणो बीनणी? पिज्जो केड़ो वे वो पिज्जो वे रे? अरे सासू जी, थोने पिज्जा रो ही नी ठा? ये कटे मारो हावरो वेगी एड़ो गांव में। रुको, मैं थोने बताऊं पिज्जो कोई वे। पिज्जो है नी, हाँ, थे जाडी रोटी बनाओ न कणी कणी, वेड़ी जाडी रोटी वे। ने वण माथे नी, वो हाक घालियोड़ा वे अलग अलग तरह रा, ने एक चीज नोकियोड़ी वे। कोई गजब लागे वा चीज। अरे जाडी रोटी बनाई दूं, हाक पड़िया है, हाक ही बनाई दूं, बाकी वा एक चीज की चीज नोके जको वा बता पी। अरे सासू जी, चीज नोके चीज। अरे वेंडी बीनणी, वण चीज रो नाम तो वई, चीज रो नाम बता, की चीज है? सासू जी, चीज ही है। अरे काली, की चीज है? चीज ही है, चीज ही है, चीज रो नाम तो वई। तू बता मने फटाफट, मैं अबार बनाऊं थारे पिज्जो, ने पछे हाल फटाफट निदोण करनो है। अरे सासू जी, नाम को बताऊं, वने चीज ही वेवे। 1 मिनट बताऊं, वा एक चीज वेवे, वा थोड़ी यानी धोली धोली कलर री वे ने थोड़ी यानी एड़ी रबड़ रबड़ जैड़ी वे ने वा थोड़ी बढ़िया लागे मने। वणमें नी पिज्जो को गजब लागे ने आपो एक्स्ट्रा चीज नोकाओ जण तो कोई गजब लागे पिज्जो। ने थोने वणावा री जरूरत कोनी है, वा जाड़ी रोटी जो खाली दिखे वेड़ी वे कोनी, बजारो खवाणता हुआ तो को। हाँ, हाँ, तो खवाण दूं, कित्ता रो आवे? सासू जी, आ 200 रुपया रो आवे। ओ बड़ो 200 रुपया रो फटको पो लागे बा, कोई नी, काम मन कनु 500 रुपया रो कराऊं। हाँ, हाँ, बीनणी, वा ठीक है, अबार मैं मंगाई दूं, तू जामे तो हाल पहला। देख बीनणी, वातरो आयोड़ो है, ने पछे वरसात ठोकीज गयो तो 15-20 दिन वेरे नेदोण वेला ही कोनी। मैं कहूँ तू हाल आगी फुर्ती कर, वेरे वरसात आई गयो तो देण वेजी, पछे नेदोण नी वई तो कमाई कीकर वई? सासू जी, मारी शर्त तो हुणो, मैं हालूड़ी हूँ, बाकी मैं नी तावड़ा में काम नी करूला। जो बादला वई ने थोड़ो ठंडो पोर वई जब काम करूँ, ने तावड़ो वई जण मैं निमड़े सयम हुई जाऊला। अरे बीनणी, यूं हुता तो पछे नेदोण मीना भरे वई, यूं कीकर हुवी जे वटे? तो ठीक है सासू जी, मैं तुम्हारे कोई हालू नी, थे तो जईन करो नेदोण। ने एड़ो इस नेदोण करनो तो वड़िया बुलाओ कोनी, क्यों इतो कंजूसपणो करो? अरे बीनणी, वड़िया तो हाथे कोनी आवे, हेंगो रे कोनी कोनी नेदोण करे लागा है, जो पछे अबे वड़िया कटा हाथे आवे, ने आवे जो कोई वे तो के मोरे इतनी इतनी वड़ी सीजे ने, पछे इतनी वड़ी कां वास्ते देणी, अपो दोई होनी हवो, कर दो थोड़ो थोड़ो करने नेदोण तो। सासू जी, मन कोई नेदोण वेदोण करनो नी आवे। मैं थोड़ी कीधो मारा पापा रे घरे। मन तो मारे कोई आवे न, मैं तो कदी जाव ही नी देख्यो। ए अटे आईने देख आऊं। मने को ठा तो इतो काम कराए अटे हावरा में। मैं तो मारा पापा ने कह देती, मारे हगाई नी करे एड़े। हगाई करन आए जण केड़ो कियो तो के थो बेटी तो कोई नी, घर रो काम करी ने नी करी तो ही कोई नी ने। मोर तो कितो घर रो काम है ने। जाव में तो मोर लेगो ही कोनी, वड़िया इस करो ने। जे अबे वड़िया करो कोनी, अबे बीनणी कनु काम करावो। बीनणी, मन खुद नी आपड़ा रो कोई शौक नी आवे, बाकी होसू स्यार पे घर में रही काम आई। सासू जी, तावड़ा में मऊ कोई काम नी वेवे, मारी में पछे घर ईज तो रहणो है। तू तो घणी गोरी वई, तू तो घणी फूटरी है, थारो कलर चेंज नी वे, तू देर मत कर। हाँ, हाँ, सासू जी, मस्का लगाया जो घणा ही देख्या, फूटरी हूँ, मने ठा ही सन फूटरी हूँ तो केवा री कोई जरूरत है। हाँ, मने ठा है थोरे काम करावणो है जो फूटरी को रे मने। तो बीनणी पछे थने पीजो खवाणा रे कियो नी, थारे पीजो लई दो। तो सासू जी, इता तावड़ा में काम करूला तो मैं एक्स्ट्रा चीज वालो पीजो खाऊला, ने एक पीजो काम नी हालेला, दो पीजा खाणा पड़ी मने। बीनणी, बाजार पीजो पेट खराब वेवे, मैं थारे घर ही बनाई दूं। ठीक है वा सासू जी, थे रेवा दो, थे तो जावो, तो बढ़िया करना तो बढ़िया करनो करावो, तो करनो वे ज्यूं करो, मैं तो कोई जावा में हालू नी, आज हालू नी को काल हालू। बीनणी, मारे एकली छाती माथे लेन नी जाणो है, करीस के घर रो काम है, खेत रो काम, घर रो काम, पया आवे तो थारे घर में काम आवे है, मैं पछे को छाती माथे लेन जाऊं, मैं तो काल दन मर जाऊं, थोरे ईज काम आई नी। सासू जी, मारे तो मारे कोई सीजे नी पया, ने मऊ तो मारे कोई अपड़ीजे नी, थोरे अपड़नो वे तो अपड़ो। कीकर कोई सीजे नी पया, पछे रोटियों नी खावे कोई, वे कोई लार रखे? हाक सीजे सोका सोका ने रोटियों सीजे ने कणी खिचड़ी खाणी ने कणी कोई खाणा ने कणी कोई खाणा ने, जे वे कटू आवे? बस, बस सासू जी, अबे थे रोटियों गिणाव रिया, भूखी मरूं कोई, पेट रे पाटा बांधू, रोटी भी नी खाऊं कोई। सासू जी, वैसे भी मारा बापा कियो ईज तो, केने परणाई थी के जावा में लेगोला कोनी, कोई काम करावोला कोनी, घर रो काम ईज करेला खाली। तो अबे कोई है, मैं तो कोई हालू नी, कवल कीदोड़ी मारे। ने परणाई ने लाई हो तो बस रोटियों तो खवाणो ईज के, रोटियों ही गिणावो। तो मैं एकली कोई खाऊं नी, हाक ने रोटियों ने हैंग, थे पछे खावो ही छो नी, थे पछे को मुंडा देखो। हाँ तो बीनणी, मैं ही काम करूँ री, मैं कोई हुती नी रहूँ। अरे सासू जी, कोई काम करो जको, हवार ती उठ ने खाली एक लसण सोलो ने कणीक सी हाक वंदारे ने दो, बाकी करो ही कोई थे। ने वटे जावा में जाई नी थे मारे माथे हुकम हलाओ, बीनणी थोड़ो यूं कर पो, अटू यूं नी कीधो, अटू सही नी कीधो, बरोबर नी खोदियो। मने हैंग ठा है थोरे, कित्ता थोरे नखरा वेवे जको। थे तो करो ही कोई, थोड़ो काम कीधो ने, मारे गोडा दुखे ने, मारे कमर दुखे ने, ए जाई ने हुता। ने पछे काम मनीज करनो है, घर रो ही हैंग काम मैं करूँ, अब जावा रो ही काम करूँ, मऊ तो कोई वे नी तो। हाँ तो वा मती कर, मत जा कोन जावा में, मारे माथे कोई, भूखा मर जाओ पछे। हाँ तो सासू जी, थे भूखा मरो तो मैं मर जाओ। थोड़ो बोला मुंडा में ध्यान राखो, कोई बोलो रिया, बुढ़ा विया हो बुढ़ा। हाँ तो बीनणी थू बोलावे रे, क्यों मारो माथो खराब करे रे? थने अकल है कि नी है? थने कोई कहूँ री बात रो हुके रियो, वेर बरसात ठोकीज गयो, तो पछे वार ने दौड़ नी वेला नी। मने मारे नी ठा सासू जी, बढ़िया कर दो, मैं जावा में पग नी रखूला। धूड़ थोरे लारे हाथ धोबा।